अगर आप चाहते हैं कि मैथिली सरकार के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को अभी सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। बोला बोला छठी मैया की गोदिया नहीं भरल है, गोदिया नहीं भरल है। presented by Riya Recording Studio, मैथिली सरकार की खगड़िया। जोरा जोरा नारियल के सूपा मैया तोरा चढ़लिया हे। जोरा जोरा नारियल के सूपा मैया तोरा चढ़लिया हे। हे मैया हे भेलै कवन गलतिया जे हमारा गोदिया नहीं भरल हे। हे मैया हे भेलै कवन गलतिया जे हमारा गोदिया न भरल हे। जोरा जोरा नारियल के सूपा मैया तोरा चढ़लिया मैथिली सरकार की जोरा जोरा नारियल के सूपा मैया तोरा चढ़लिया हे। हे मैया हे भेलै कवन गलतिया जे हमारा गोदिया नहीं भरल हे। हे मैया हे भेलै कवन गलतिया जे हमारा गोदिया न भरल हे। गोदिया न भरल हे, गोदिया न भरल हे। हे मैया हे भेलै कवन गलतिया जे DJ गोदिया न भरल हे। गोपालगंज लाला ना के बिना माई कहै छ बधिनिया, यही से अइला माई तोहारो सरनिया। यही से अइला माई तोहारो सरनिया। लाला ना के बिना माई कहै छ बधिनिया, यही से अइला माई तोहारो सरनिया। तोहारो सरनिया बेटिया बधिनिया पे छठी मैया नजर न फेरल हे। बेटिया बधिनिया पे छठी मैया नजर नहीं फेरल हे। हे मैया हे भेलै कवन गलतिया जे हमारा गोदिया नहीं भरल हे। हे मैया हे भेलै कवन गलतिया जे हमारा गोदिया न भरल हे। बोला बोला छठी मैया की DJ म्यूजिक बाय रिया स्टूडियो खगड़िया। DJ साल साल